तो मेला आ गेन, अब कैसे कैसे करबो, कहाँ घूमबो फिरबो अउ कैसे खर्चा करबो, तेला बतावा जी। मेला तो बाद में घूमबो यार, पहली भारी भूख लागत हे एकदम बड़ जोर से, खा के नहीं आया यार, बिन्हे ला मेला च म खाहाँ कहिके नहीं आ रहे। चल ना चाट वाट गुपचुप सुपचुप देखबो कहूँ ती। हाँ हाँ, सही कहत हे यार, महू खा के नहीं आया, अब महू ल भारी जोर से भूख लागत, अब महू ल गुपचुपेच खाए के मन करत हे। चली त फिर, चली चली, ओइच ला खा ली। ए दे, एकर अंडा रोल वा मिलही यार, चिकन सिकन खाबो का? ओ, गुपचुप चाट में कहाँ मजा ही यार, भैया वाला नहीं खातेन काय? आवा आवा, रवि चिकन रोल सेंटर में आवा जी। अंडा, अंडा रोल, मंचूरियन, चिकन चिल्ली, सब मिलही जी। हाँ, एक बार खावा चाट के जावा, एक बार खावा चाट के जावा, एक बार खावा दोबारा नहीं आवा। चली ना बे, चली खा ली बे, बड़ मिठाई कस लागत तो है बे। हाँ गा भैया, कतका लगाथस गा अंडा रोल के? एकदम सस्ता लगाथों मैं जी, एक अंडा के 10 रुपया, दो अंडा के 20 रुपया। आवा आवा जी, खा के जावा जी। ए, बड़ महंगा लगाथस गुरु तहूँ, हाँ? ओतके महंगा लगाबे गा? 5 रुपया लगा दू अंडा के, बता। फेर खाहाँ मैं ह, मैं 50 रुपया धरे हँव, अउ मोर गर्लफ्रेंड बर भी मोला गिफ्ट लेना है। भागो साले हो, खवइया लेवइया नो हा तुमन, एकर आके टाइम पास मत करा तुमन, जाने कस्टमर कत्ता कन भीड़ लगे रथे दुकान में। भागा जगह ला बे तुमन, जावा अंते देखिया 5 रुपया के लेके खाए के। साले कुछु खाए के मन हो जाथे ते सारा पैसा नहीं धरे, मजा नहीं आवत हे, कैसे करबो? चली चली रे भैया करल चली, ये सारा पैसा धर के आए नहीं है, गर्लफ्रेंड बर गिफ्ट लहा कहत हे, चल एकरे भैया महेला पूरा कर दी। चली साले, आज एकर चक्कर में भूखेच मरबो कस लागत हे रे। अब कहाँ जाबो बे बता? चल ना पहली मोर गर्लफ्रेंड बर एक ठा गिफ्ट छाड़ देवो यार, तेकर बाद खाबो, तेकर बाद मेला घूमबो। चल साले, इस बुता बहा गे साला, बेगारी काम करवा दे अब तय। भाई का तो एकर खड़े खड़े भीड़ झन लगावा, भागा जगह ला जावा, जावा ती जावा। बम्बई के माल के सेल है, बम्बई के माल के सेल है, आवा जी, आवा जी, आवा जी, बम्बई के माल के सेल, कोलकाता के माल के सेल, आवा जी, आवा जी, आवा जी। 300 रुपया में दू सेट, 300 रुपया में दू सेट लेके जावा भाई। छाट के लेवा जी, मार के लेवा, छाट के लेवा, मार के लेवा जी, बम्बई के माल, बम्बई के माल, कोलकाता के माल, कोलकाता के माल, लेवा जी, लेवा जी, लेवा जी। शिवरीनारायण में पहली बार बम्बई के सेल, बम्बई के सेल, शिवरीनारायण मेला में पहली बार बम्बई के सेल, आवा जी, आवा जी। एक तरह मिल जाही भाई मोर पसंद के, अउ मोर गर्लफ्रेंड बर ना एक ठो मस्त टॉप अउ जींस ले लेत हवा, देखा त कतका कहत हे त। तेकर बाद घूमबो साले मेला ले एकदम दब्बा के मजा ही, फुल मजा करबो टाइट। तेकर बाद साले नहीं तो देखत नहीं हस, 300 में कहत हे, दू सेट कहत हे, 50 रुपया धर के आए नहीं हस, जींस अउ टॉप लेबे तोर गर्लफ्रेंड बर। चल बे भाई के चाट वाट खा के घर चली, तय साले नहीं ले सकत, तोर है नहीं है लेहे के। चुपा ना, चुपा ना बे, कम मैं तो करा हरे, तुमन काबर चिंता करत हा? मैं तो कम में मांगत देखत तोरा, 50 में भी दू सेट मांगत देखबे, कैसे नहीं दिही तेला देखत रहता है। ले ना तका, जल्दी मांग, जल्दी मांग, जल्दी मेला किंदरबो जाने। हाँ बा, ए दुकान वाला, ए पीला अउ सादा वाला जो टंगाए हे, तेकर का रेट लगात हस जी? ए, ई लगात हस का? टंगाए हे तेला, पीला सादा वाला ला, एला 300 लग जाही, लेबे त। हाँ का, 30 रुपया म ही त दे, बता, 30 रुपया, 15-15 लगा दोनों के। हाँ, अभी लगी, अभी बता। शरम ना लगिस हे, कहेस त, 30 रुपया में दोनों मांगत हस, साला, 250 में हमन नहीं देवन, फिक्स रेट हे, 300 रुपया में, साला सेल लगे करा, अंधरा चस का बे, एकरा साला लटके हे, तेला देखव नहीं पातस तय, चल भाग एकरा ला, साले, लेवइया देवइया न हो, एकरा आके साला टाइम पास करत हवा। एकर करा पैसा नहीं है गा, साले करा 50 रुपया धरे हेवय, अउ किंदरत हे बड़का बड़का दुकान म। चल भाई के चल, चली, चली, अंते देखबो 50 रुपया के लेके सामान देखबो एकर बचा। चल भाई के बे, 50 रुपया के लेके एको ठा पायल वाले लेबो, चल तो 30-40 पर दिही त, चल एकरा नहीं लन भाई के। चल साले भाई के, अउ का बुता हे अब तोर संग, इसनेच किंदरबो कस लागत हे। हमन नहीं देखन मेला तहाँ। ए, एकरा मिल जाही का? देख तो, सस्ता सुविधा वाला पायल मिलही कस लागत हे एकरा। देख के तो लागत हे उसने बजरहा आइटम सही। का लहा बेटा हो, बतावा, पायल देखाबो का? बढ़िया, ए दे, बढ़िया बढ़िया आए हवय, राजस्थान के माल हे, बढ़िया बढ़िया आए बेटा हो, लहा ता। ज्यादा घूमन फिरन नहीं, सीधा सीधा पूछ, तै कतक लेना चाहत हस, तेला पूछ पहली। अउ एती तेती नहीं जानन हमन, जल्दी जाबो, हमू मन ला बेरा होत हवय मेला किंदरवा के। एकदम मस्त वाला पायल कत्ता तक में आ जाही, एकदम बढ़िया। मोर गर्लफ्रेंड बर एकदम देना है, मस्त वाला बता, एकदम 20-30 रुपया वाला। हाँ रे बेटा, त दादा पुरखा में कभी 20-30 रुपया में पायल देखे हस रे? 20-30 रुपया में लहा कहत हस? मोर जगह के पायल ह 150 से स्टार्ट हवय, लेना है त ले बता, फिर बताहा अभी। अब खाली टाइम पास मत करे जगह। हाँ, वो 35 रुपया तक में आ जाही त दे देना, तो चल, चल 40 में दे दे कम से कम, लेकिन दे दे। तोर लायक के पायल नहीं बनेगा, त लेच नहीं सकस। 20-30 रुपया में खोजत हस ना, चल जा भई के। मेला मत देख, घर जा, चना मुर्रा खा के घर जाता है। चल बे साले भई के मेला किंदरबो त, ले नहीं सकस, 50 रुपया में नहीं आ कछु सामान कहत हन त। चल भई के चल, मेला देखबो। एक काम करी ना बे, ए साला ले करा छोड़ देबे, पैसा वाला धरे नहीं है, अउ हमन ओती लेगबो साला, हमी मन ला खराब लाग देता आके, अउ हमू मन जगह तक पैसा सिरा जाही। असना असना काम मेला लान था तुमन बे। भई के, भई के, भागा, भीड़ झन लगावे जगह, ग्राहक मन आत होही। चल भागा जगह ले निकला तुमन। हाँ, जात हन, जात हन। मोला कहत हस लेवइया नो हस कके, तै बेचोइया नो हस, बड़का मोर करा गोठियात हस। हमू मन ले हन ओ 15-20 रुपया में पायल, एक से एक बढ़िया बढ़िया, अउ मेला मन म तै तो सफा लुटित दानिया कहत हस मेला म। हमन नहीं जानत हन, 5-6 रुपया में लाने रथव, एती 40-50, 100 में बेच सकत ह। नहीं लान जा भई गे, हमन अंते ले लेबो। ले पूरा मेला जगह जगह किंदर डारे बे, लेकिन कहूँ करा साला कैसे नहीं मिलत हे ता। अब मोर गर्लफ्रेंड ला मैं का गिफ्ट देवा दादा, 50 रुपया के ले कछु नहीं मिलत हे ता। साले तोर सही आदमी का गर्लफ्रेंड में पैसा खर्चा कर सकबे तै हबे, 10-50 रुपया धर के आ रथस ते ह। अब चली चली, अब काय करबो यार, अब मिलत नइ हे त पैसा नइ धरे त महूँ काय करिहैं। चल भई गे, अब मोर गर्लफ्रेंड बर कछु ले त नइ सकत हँव। अब बिचारी ला अब ओखरा ला गिफ्ट म दहाँ, अब कइसे करिहैं, अब 50 रुपया के ओखरा तो पाबेच करिहैं। मैं तो जानत रहें साले तोर औकात ला, सामान ला तो लेहे सकस नहीं, ए दे ओखरा सोखरा चना मुर्रा, इच ला लेहे सकबे साले तैं ह। जाबे भई गे, ओइच ला ले तैं ह। हाँ, हाँ, देख डारे ओ दे ओखरा मिलत हे हो, जय हो, ओइच करा लेबो जाथन। ओखरा ल देबी, अउ काय करबो? ए, घुचा, घुचा ना का, महूँ ल लेवन देवा ना, भीड़ लगा के राखे हवा, लेवन देवा तो, महूँ ला। कतक के देवा, कतक के देवा बाबू, कतक लहा तुमन, हैं, ओखरा ल कतका लहा? हगा, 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 कुंटल कइसे लगाथस गा? ओखरा के कुंटल बता, कुंटल। कुंटल लेबे बेटा? त तो कमाई होई का रे? हाँ, कै कुंटल लेबे दाऊ, कै कुंटल लेबे रे? अब रेट ला बता ना का पहिली, पहिली कुंटल ला बता, ते हिसाब से तो लेबो हमन, असने कइसे ले देबो? हाँ बेटा, कुंटल ह तो तोला 5000 लागही रे, 5000 कुंटल पड़ही तोला। कइसे बताव, कै कुंटल दे? हाँ, तहूँ हगा, आगी धरौला हे तोरो रेट ह। 50 रुपया म देबे 1 कुंटल त बता, 1 कुंटल लहा 50 रुपया म। हत रे साले जोजवा नी तो। 50 रुपया के 5 किलो हे, 5 किलो लेना होही त ले जल्दी बता। साले नी तो कुंटल पूछत हे कतका, साला महूँ एती एको दू बोरा, कतका एको दू ट्रैक्टर लेगही रे लाद के कहत रहें एती, साला कमाई हो जाही कहत रहें त साला 5 किलो खोजत हे। हाँ, त कइसे 50 रुपया पैसे पैसा नो हे का? हाँ, बड़का तोर बर एकेच घा सब एक ट्रिप लाद के लेगही का अब तोर बर? हम महूँ 50 रुपया, 10-20 रुपया कुंटल होही का सोचत रहें। हमा का जाने तोरो रेट हे, इहाँ आगी धरौला हे, मेला हे, त कइसे रेट ला सफा एकदम बढ़ा दे हवा। भई ना बे, जे करा देख तो साले मोल मोले करत रहत, 50 रुपया धर के आस मेला म, सबे जगह मोल मोले करत रहत, हे ना? त ले जल्दी, संझा होवत देख ले। साले जल्दी जल्दी लेना होही त ले, फनिस करा छोड़ देबो तोला, किंदरत रहबे साले अकेला मेला। हाँ त, हाँ त, ले ना त 5 किलो तौल दे ना, 50 रुपया के। ओतका म तो मोर गर्लफ्रेंड खलबल एकदम, खा पी के एकदम मस्त हो जाही, ओतका म तो खुश हो जाही, नहीं लागे। साला वो का याद रखही, श्रीनारायण मेला गे रहे, त खर्चा करे हे कके। मोरो तो श्रीनारायण के मेला ला साले हर साल याद रखही मोर गर्लफ्रेंड ह, ओखरा ला याद रखही, ओखरा ला कभू नहीं भुलाय, देखबे तो। चल, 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 चल भई गे, मेला घूम डारे, चल, चल, हो गे तोर।